माता राम, ये कोनो अफसोस करे के बात नहीं है। धरती पर एक शकल के दू आदमी भा सके छे, भा सके हमरे सन के तोरो बेटा हेतै से नहीं। एक बेर माता राम अपने बताबियो ते अपने के बेटा गेल कतै। जोगी जी। आह माता। हमर बेटा है धर्मराज बाबा के पंजियार रे बाबू। अच्छा। बेटा बेटा धर्म के चूक में चूक गेले बाबू। ए हो धारा मई के चूक में हो चुका लई। ए हो धारा मई के चूक में चुका लई। बेटा गेलै हो गेलुली के कहाना ये हो। आह माता राम। ए या माता गई राजा बाओ। ए भगवान मैया गई राजा बाओ। ए या माता गई टोपी पोरा हे। आह माता राम। ए हो कांचन काया आठ तोरा के। ए हो कांचन काया आठ तोरा के। हाँ माता राम। मालिक बनैला नै हो कोढ़िया कहाया हे। आह माता राम। जोगी जी। धर्मराज भगवान के कौल पुरे के लिए तोर बेटा 12 बरस के बटिया बन के नहीं गेलाया। हाँ जोगी जी। हे माता राम। हाँ बाबू। जय धर्मराज भगवान के कौल लाके तोर बेटा 12 बरस के बटिया बन के नहीं गेला। वाह भगवान पर तोर सुरता राखा, एक न एक दिन तोर बेटा 12 बरस के बटिया बन कनली खेप के तोरा सामना जोगी जरूर जी करतौ। एक बात कहै छी बेटा। आह माता राम बोला। जोगी जी तू असली जोगी छो। हाँ माता, तोरा बार बार कहै छियै कि हम असली जोगी छियै। लेकिन तू लागै नै छो जोगी के तरह। आह माता राम। तू लागै छो हमरे बेटा रहे बाबू। नहीं नहीं माता राम, हम एक जोगी बैरागी छी, हम अपने के बेटा नहीं छियै। तू हमर बेटा नहीं छो। नहीं नहीं माता राम। जोगी जी। हाँ माता। अगर तू असली जोगी छो हाँ तई माता जी के एक निर्गुण सुनाबू आ भिक्षा लियो दोसर दरवाजा जियो बेटा। ठीक छे माता राम, अगर अपने की या इच्छा छे एक जोगी के मुख से एक निर्गुण सुनाई के लिए तो अवश्य भरल सभा में सुना। जल्दी से एक निर्गुण सुनाबियो आ भिक्षा लियो दोसर दरवाजा जियो बाबू। ठीक छे माता राम। कवन करमवा में चुकली भैनी जोगिया फकी। कवन करमवा में चुकली हो, कवन करमवा में चुकली भैनी जोगी या फकी। कवन करम में चुकली। से निकालले ना बाबू गरियावले। ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, रहलू घरवा से बाहर। ना केहू मारल तनमा में हरवा, ना केहू मारल ती कवन करम में चुकली ओ, कवन करम में चुकली। भैनी जोगिया फाकी कवन करम में चुकली। सोना जैसा महल अटारी, सोना जैसा महल अटारी, सबसे नाता टूटल। बाप बहन और बाप मतारी, सबसे नाता टूटल। ना केहू मारल तन मारवा, ना केहू मारल ती कवन करम वामे चुकली हो, कवन करम वामे चुकली। भैनी जोगिया फाकी कवन करम वामे चुकली हो, कवन करम वामे चुकली। भैनी जोगिया फकी कवन करम। अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बेटा आओ माता राम। ठीक छै बेटा, हाँ बहुत सुंदर निर्गुण सुनलिए। ठीक छै माता राम। लेकिन एक बात कहै छी बेटा। हाँ माता राम। ठीक छै, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। ठीक है माता राम, अपने भिक्षा दे के लिए तैयार हूँ। जोगी जी माता राम है। भिक्षा दे के तो इच्छा नहीं होइए बेटा, लेकिन अपने हमरा दरवाजा पर बहुत सवेर से बैसल छे बेटा। आई ले ले माता जी के हाथ से अपने भिक्षा ला लियो। ए दे हो दे हो दे हो तो माता राम। आगे खुशी मना सा बिहन मैया, अपनो दे भिक्षा है दिया। जल्दी से भिक्षा दा दो माता राम, हम तुम्हारा द्वार से चल जेबे। जोगी जी, भिक्षा अपने के झोला में नहीं गेले बेटा। आ हे माता राम, से ने अपने भिक्षा दै छियै, अपने की के छियै? जे अपने जहना भिक्षा दे रहियै तहना भिक्षा छीन के फेंक देलक। भिक्षा छीन लेलकै? हाँ माता राम। गे ननकी गे, की? गे हमरा हाथ से भिक्षा के छीन लेलकै? तू नहीं देखली? नहीं, हम नहीं देखलियै। सही में नहीं देखली हो? तोरा कहै छौ ने कि हम नहीं देखलियै। के रहे भिक्षा छीने वाली गे? नहीं देखली? नहीं। खेलकड़ी नहीं तो। गे, किया एना बात करै छी? एगे तोरे पुतौरियो, इनकर पास वाली। दुल्हन रह गे? नहीं, तोहर दादी रियो। एकरा तोरा बोले ले नहीं आबै छौ गे? आगे। ए बेचो। के छौ दुल्हन? हे हे दुल्हन। हाँ माँ जी। एने आवते। दुल्हन, जोगी जी के भिक्षा देलिए, क्या छीन लेल हो? माँ जी। हाँ। अपने चिन्ह रहियै उ जोगी छियै कि के छियै माँ जी? की कहलो? अपने चिन्ह रहियै ओकरा जे भिक्षा दे रहियै? बेचारा एक सवेर से हमरा दरवाजा पर बैसल रहे आ सरंगी सितार बजा के भगत हरिनाम गावे रहे। भिक्षा बेचारा के बहुत देर के बाद हम देलिए भिक्षा, ओहो भिक्षा तू छीन लेल हो, ई की बात भेले? माँ जी, जय बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड गर्भ में राख लो, 10वां मास जन्म दिलहु, 16 हाथ सारी सोरी घर सरा दिलहु, भेटुआ सगार दूध पिललहु। हाँ, बोलो ने। आइ ओहि बेटा के नहीं चिन्ह पेलिए। अहाँ के बेटा हमर स्वामी छी। एगे, तोरा कम से कम लाज नहीं होइ छौ? आगे आगे बेशर्मी, तू केना कहबो जोगी के कहै छै हमर घर वाला छै गे? आगे सौतीन, आगे तोरा शरम नहीं एलो कनियोटा? आगे, ऐ पोपीपुर नंदग्राम के सर समाज जानता है तो कहता है माता जी के पुतहु के देखलिए, जोगी जी के कही रहे हमर घर वाला छियै। आगे, तोर माथो खराब भए गेलो की? एक धोचिया धोचिया, भागा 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 लालू भागा, जय हरि रे। धोचिया भागा भागा, हे हे हे। आगे, तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे, तोरा शरम भेलो कनियोटा कि माँ जी यदि दए रहलै भिक्षा तऽ हम केना के छीन लै छियै हाथ से? तोरा तोरा मुँह में लाद नहीं है छोगे? आगे, तू केना के छीन लेलही गे? आगे आगे। केना का जन्मली रे गे? तोरा ये झाट के हम अपना घर से बाहर आ देबो। ऐ पोपीपुर में कलंक छी तू, बुझली ने? जै दिन से तू एलही, हमर जवान बेटा घर से बाहर आ गेलै। हे गे धोथिया आ धोथिया, जयपुर में नगरिया, जय हरि गे। धोचिया भागा भागा, अपनो रे घर सजैया। हे गे, हे गे, हे गे। उठ, हमरा सामना से उठ। एगे पिता अभी बुढ़िया। एक कोढ़िए, हमरा जब पिता हबी पिता हबी कहीं तो हम कहिए दै छियौ। हे हो बाऊ, बड़का वो कनक ले के बोला दी, हे बदकी तोड़ दल के हार। ए अच्छा बड़का बहू। हट, भाग हमरा सोच से हट कर, जो हटे लगे। ए हे, उठ। हे गे, ने मारी गे। उठ लगे, उठ। हे गे, हमर बाबा के दादी, हे गे। ए के धोथिया आ धोती ना गई पूर्णा पूर्णा गाड़िया, जय हो गए। धोचिया भागा भागा, अपनो रे घर सजैया गे। धोथिया के हरा गई तोरा खानदान खालौ गे। धोचिया के है दागे खानदान, हे गे बाप के छही गे। हाँ। एकरा की कहै छै केहन खानदान वंश के छी फरियाइ लही फरियाइ में फरा बान्हलक हो जे। हे रे एकर माथा तऽ नहि खराब भए गेलै रे। माँ जी अहाँ आगाँ से हट जाइयो। की आगे फरिएते हट ने हट है के हट फरियाइए ले तो तोहर दुल्ही। ए है ककरा हे मुहबा देखाबैले, ककरा हे मुहबा देखाबैले, मनमा अइला हे ओपी। हे हे बेकारा है मुहावा देखाबैले मनमा आइला हे गोपी पूत हे। ए हे ककरा तोरा, ए हे ककरा। हेगे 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 भाग हेगे हेगे हमर बाबा के बहुत आदमी भाग ले गे। रे रे कोढ़िया रे मन मिलानी करने छी। अरे तखनी से जे तू कहै छी भाग के की बात छै रे। अरे चलिए पुरस्कार कर और आप हैं भगवान के दरबार में Rajesh tent house Vijay DJ sound service नाना जी राजेश महलदार घर जियलगंज अंकुश कुमार रियांश कुमार मामा जी विजय सनी इन सभी की तरफ से भगवान के दरबार में शानदार 101 रुपए के पुरस्कार हैं। किसी भी अवसर पर आप राजेश टेंट हाउस को मौका दे सकते हैं, उनसे संपर्क कर सकते हैं। इनके तरफ से बहुत बहुत धन्यवाद, इनके लिए धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। माँ जी की छिगे आओ खेल रही है धूप रही है काटे रही है धान अम्मा नहू में सोचे रही है हम हूँ करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराजे यही गांव में। खेल रही है धूप रही है काटे रही है धान मनऊ में सोचे रही है मनवा में सोचे रही है हम हूँ करबै दान। बोलो भैया राम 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 होगा। बाबा हो विराजे यही काम में। माँ जी की बात छै हे अहाँ आगाँ से हट जाइयो। की एकरा मारल देबो तोरा। माँ जी आगे की करबे एकरा मारबी तू। एगो ना करा के घर कोहबर में दे देलक। आ गया एक सही गप बोले छै। माँ जी अरे तू हमरा से बात नहीं कर बुझली ने। अब ला हमें पूछ नहीं सके छियो हैं। माँ जी पूछ नहीं सके छै तू की के छी पूछे वाला रे। हमें नहीं पूछियो। माँ जी हाँ बोलो ने। गौना करा के घर कोहबर में दे देलक। चोरबा के जनमल चोरबा चोरा के भाग गेल। आब हे रे हमरा जे पूछली त अभी कहली जे हमें ले हमरा ले त हमरो ने पूछ। अरे बाप रे कहलो कोई नहीं सके तोरा काहे वाला गे। आगे तू केना के चोरबा के जनमल कह देलही। बड़की माय हाँ जेना बिगड़ल तू छी तेना तोर पुतहुओ छौ। मेरे कोरिया हम बिगड़ल छियै रे। अरे एकरा नहि कहि सकै छियै, एकरा कही नहि। तू जे गारि दै छी तू सीखै छै ने, कोनो दिना ओहो दए देतै। तोरा की छौ, तोरा नहि आय, तू देखबी आगे। माँ जी तू जा ले दहो जोगी के, बहुत लेट भए रहलै ये। आहे बेमाना माँ केकरा है मुहब्बा देखा बैले अइला हो अइबे बेमाना माँ। बेईमाना तू कहै छै केना बात करै छै रे? केकरा है मुआवा देखा बैले अइला पोपी अइला बेईमाना माँ जी हाँ अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। तोरा एक सवेर कहलियै ने कि एक सवेर से पूछलियै जोगी जी तू लागै छौ हमरे बेटा रह, कहलकै नहि गे माँ, एने आबू। हम गौरखपुर के बिमला बैरागी छियै। माँ जी भए गेलै। हाँ कते प्रेम से गप अभी कर रहल छै आ दुनू टा रहते ठीक ये, गारि देलक बीच में, रे कोरिया रे कोरिया। हे गे, आय गे माँ, हे गे, तू बता छी कि तोरा मिर्गी आर उठै छौ गे, तू की सुनै लए आबै छी, कोन गप करै छी? माँ जी हाँ एक बात करबै की तू